आपणे माईती आत्मा सुबन बाहेर चलेगो। भगवानेन प्रार्थना कराचा काय, परमेश्वरा, हमारे एक माता माऊली, दी बेटा, तीन बेटीरो परिवार, आवडा राठोडेरो परिवार छोडन तार कन आईच, ओर आत्मान चिरकाल शांती देणो, ओर परिवारेन दुःख सहन करेर शक्ती देणो, ओर सारू भजन कीर्तन। भजन सांभळेती कोई आजकल तरगे जको गोरमाटी कोई छे? हा नी। अन तरेई वाळ छेनी। जेन भजन कच, हमार बाबूलाल महाराज बोले, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, भजन वेगो। ओती मोटो कोई छे। आपणेन काई वेगो को तो टाइम पास ज्यादा चायला। ओर सारू ज्यादा काई नाही बोलता, थोडसे के माई। आपणेन टाइमेर काई छेनी, सार रात पाकळा न काई नाही सापडला। टाइमेर काई महत्व छेनी, 5-10 मिनिटे माई शब्द जरा शब्द वे जाय, वो तमार सेवा माई, वो स्मा करतानी कार्यक्रम में शुरुआत करा। जय भगवान। हमारे सुबन भाई, आज 12 दनेर वांगा हमारे तीन बेटी, दी बेटा और धर्मपति संसारे माई संसारणी वेती। जे टेमेन ओर श्वासे माईती श्वास चलेगो, वो दाड़ सांज स्वर्गवास वेगी। लोकुन के दिने के भा सुबन बाई रामराव महाराजेर धर्मपत्नी स्वर्गवास वेगी, स्वर्गवास। आज 12 दन वेगे, आज वैकुंठवास तार कन छ। अन आज तार अधिनियम छ, रातभर तार नाबोर काई संसारेर माई लाटी लबाडी, संसारेम कम जादा वेगो भिय, ये नामेती भरण काढेन आज तार कन छ, अन तोन आरती करतानी कोर कार्यक्रम सुरुवात करू छु, सुरुवात। ए शिवशंकर समुदयाळा। ए भिया। ए शिवशंकर समुदयाळा। चाल, चाल। ओ दादे। ए दोष अवगुण घणे हमारा। सारी माफ करे सरे। ए जलम जलम रो पाप हमारो। आवा। ए बाळन भस्म करे सारा। अरे भिया। होताचे। भगवानेन प्रार्थना करता का शिवशंकर शंभो दयाळा दासेप दया करे। हाव नी। तारे भरोसे हमारी याडी आज तार कन बेटी छे। वा, वा, वा। आज 12 दनेर, हा। कुणसे गामेम छे, कुणसो देश छे, हमेन तो मालम छे। छे। पण तार नामेती तार गरज छन, तार नामे कन आई छे, नामे कन। आई। करतानी तोन प्रार्थना कीधो, दोष अवगुण घणे हमारा, सारी माफ करेस। हाव नी। ई संसार असो छे, ये संसार कांटे की बाड़, उलझ उलझ मर जाना है। वा, वा, वा। ये संसार कागद की पुड़िया, बूंद पड़े गल जाना है। हा। काई काई मरमर कीधी कोनी वे। वा, वा। काई काई न कीधी वे, काई लेगी सोबत। काई छे? अरे हम तो हात मुट्ठी बांधन आए ते ठाले हात पसारते जा रे छा। हाव नी। पण जन्म मनक्यार कळे सारू मनक्या संगतेर गरज छे, संगतेर। करतानी भजन कच। बडे भागेती मळो रा जीवडा। ए जीवडा न संगत घडा। बडे भागेती मळो रा जीवडा, जीवडा न संगत घडा। ए बडे भागेती मळो रे जीवडा। जीवडा न संगत घडा, बडे भागेती मळो रे जीवडा। अरे भिया। ए जीवडा न संगत घडा। इको शेर कम कर दे, ये एक पॉइंट रखा। डबल सोंड आरोच माई। किमा आरोच सोंड। हा। इको ये हेडर भी बंद कर, ऊपर एकच पॉइंट रखा। कम कर। बडे भाग्येती मळो रे जीवडान, जीवडान संगत घडा। पण ई भाग्येती मळो छे नी जन्म, एकांदी आंधळो भगवानेर नाम लेता लेता भसड़केती काकला हातागो। जो ई मनक्या याडी बापेर रमती रमताम पैदा वेगे जको छ राबळ। हाव नी। आपण म करते हिंड्या तो जमेवाळो कोनी, जमेवाळो कोनी। अरे संगतेम काई फायदो होत? हा। संग, सत्संगेम भलाई। हा। बोल रे। सत्संगेम भलाई, वेळ जाव कोनी वाई, साधू संतेरी गवाई। ए वा, वा, वा। समजन लेलो रे घणा। देवळा संगत घणा, बडे भागेती माळो रे देवळा। वा रे भिया। ए देवळा संगत घणा। आओ, हमारे बाबूलाल महाराज के, राम नामाचे पोवाडे, अखंड ज्यांचे वाचा पडे, धन्य तो संसारी राम नाम उच्चारी। ये गुंडाला गामेर माई, आसेती कोनी। हा। हमार गणेश वणेश ये नानक्यास नानक्यास रे। हमार बाबूलाल महाराज नानक्यास रे। ना हमारे हरिभक्त परायण रामराव महाराज आतेर महाराज रे। वो महाराजेर प्रेमेती हम लोक आये जको छा। हमेन टेम मळी तो काई, न मळी तो काई, कार्य हमार घरेर छ। का का आपण भला मेले छा तुकाराम महाराजे। तुकाराम महाराज आप बोलिये, सवार दोपेरलो बाळ डगर जाय, सवार हम राम राम करेवाळा। हमेन ई वात कळी छ कता संगत, संगत करना आछे की। वा, वा। संगत आस करो, हा। संगतेरो काई परिणाम घडे, परिणाम। तो हानू नवे जा, सार रात पाकळन काई नाही सापडला, काई नाही। सापडे। अरे हमारी याडी तो जे जमेन आता आई थी, जाधवेरो परिवार छोडताणी वत बेटी वेती, आता बोडी हुई, आता बाल बच्चा पैदा करताणी याडी वेताणी सारी आपणेन छोडन चलेगी, छोडन। चले। अरे हमार डोकडोकरा के मेले तो काळेरे माई, पण हमेन कळी कोनी। ई कुडी आत्मारो एक दन संबंध तुटेवाळो छ। हा नी। आपण सगळा सेण छा, आज मांडवा भरन बेस गे छा। सवार दोपेर लोक कार्य करे आणि मांडवा ठालो रेवाळो, ठालो। रेवाळो। करताणी भजन कच। हा। आत्मा छोड गो रे कुडी ना देवा। माया में। ए बेटा बोले रे झाले मारे वो माया रे मेले मारे। ए आत्मा छोड गो रे गोरे ना देवा गोगर माया मा। वा वा। बेटा बोले रे झाले मारे गो माया रे मेले मारे। आत्मा छोड गो रे कुडीन। हाव नी। आणि हमारे रामराव माई, हमारे सुमन माई, कुडी आत्मारो संबंध तुटगो, कुडी आत्मारो संबंध। तुटगो। जे घरे माई येतानी हमारे सुमन बाई I थी, ओर बाप घर छोडतानी तो आता ढावलो करती आई थी। हा। आणि आते ती चला सुमन बाई होटो मायरेन गीच। वा, वा, वा। हसती हसती गीच, हसती हसती। आज वो हसती जारीच न हम आता आता से रोरे छा, से। रोरे। करतानी गुरु। ए हसती हसती सुमन बाई। वा, वा। ए सेन छोड चाली। ए बेटा बोडी नाती पोत धरमपती। वा, वा। केरो करगी हवाली। ए बोल, बोल। ए याडी सारू तीनी बेटी रोवा। हा, हा। चलेगी याडी की माँ। आत्मा छोड गो रे गोरे ना देवा, गोगर माया मा। वा रे भिया। बेटा बोले रे झाले मारे गो, माया रे मेले मारे। हो। देडगीने आशीर्वाद समजत आणि धन्यवाद। आणि अंगेर कार्य हसती हसती सुमन बाई। वा, वा, वा। सेन छोड चाली। चलेगी। आज बेटा, बोडी, नाती, पोत, धर्मपती, गणगोत, आज केरे हवाली, केरे? हवाली। आज तीन बेटी हमारे सुमन बाईर, एक काय को तीनी बेटीर नाती पोत देखले ताणी आतरा आनंदेम बेटीरो संसार करतेन चलेगी। हाव नी। हम देखा छा सोयनुरे माईर बेटी। हा। हमारे रामलाल कारभारी घर रेनीगुडाम बेटी। आता हमारे व्यंकटेगण बेटी। वा, वा। बेटी भाग्य चावत। जेर बेटी छ, याडी बापेर भाग्य लागत, भाग्य। लागे। का हमारे सुमन बाई चलेगी, तकलीफ केरी छे? छे, छे। पण हमारे हरिभक्त परायण रामराव महाराजन केर छे। हाव नी। आज तू वनवासी छी, वनवासी। छे। का की हमारो आपणेन अनुभव आमेलो छ, अनुभव असो साधन छ मोटो। हाव नी। अन बाकी से झुटो संत कच। भाई बंद सेज कच। भोजाई रेगे तो म छू केवाळ। पण भाई रेगो पण एक कोप चाया घालेवाळो कोई रेनी कोई। ओर सारू डोकरा पेनार केगे सौ समजन। बेटा, लाख रुपयार बाप मर जाणो रो, पण दी पिसार याडी ये संसारेम रेणु कजू, संसार आपणेती वेईनी। पण याडीती वच, आज ऊ याडी दुखी करगी, दुखी। करतानी एक भजन नानक्या सो कच। वीरेणा ओ वीरेणा, मारी याडी चलेगी। ए घर ए भूल थाप देगी। बोल रे। मारे बाबलेन वनवास करगी नी रे। वीरेणा, वीरेणा। ए, मारी याडी चलेगी। घर सुनो करगी। हुसी बाबलेन वनवास करगी। हा, तीन बेटीरो केणो छ, दी भोजाई छ, दी बेटा छ, तीन बेटी छ। पण बेटीरो केणो छ, वीरेणा, वीरेणा, आपण याडी चलेगी। वा, वा। ये घरेन छोडगी, भूल थाप देगी, हुसी बाबलेन वनवासी मिलगी, वनवासी। वीरेणा, वीरेणा। आपणी याडी चलेगी। बाबा। भूल थाप देगी। हमारी बाबलेन वनवास करगी। बेटी बेटान रे छोडगी ऊ याडी। बोल रे। काई लागी देवे मारी याडीरी गोडी। आज हमारी तोडन चलेगी हीरालाल वीरेणा। अरे भिया। आज नमुनार याडी बाप बेटी बेटान छोडगी। आज हमारे रामराव वनवासी वेगे, वनवासी। चली आरज सेवालाल रे बोलो। सेवालाल रे बोलो। अन आरजी हमारी न मरजी तारी रे। ए सेवालाल रे बोलो। दूसरी आरज याडिया बाबेरी बोलो, माता बेटा रे बोलो। जन्म देताणी जगवताये रे हो रे। ए मारी भैया रे बोलो, बोले वाले रे बोलो। आहो, बोलता बोलता शब्देरा शब्द वेगो, वेगी हुई सेवा, तज विराम करा।